संस्कृती आणि वस्त्र मंत्रालय भारत सरकारच्या जोडपालवान जरोखा हस्तकला प्रदर्शनाचे उक्तावण ताळगावच्या आमदार जेनिफर मॉन्सराताच्या हस्तुकी जाल्ले। या हस्तकला प्रदर्शनाक विंगड वस्तूंचे माण आसात। त्यान भायर 100 माण गोंयकारांचे आसात। या प्रदर्शनाक गोंयकारांनी मुजरत येवन पळोवचे अशी विनवणी प्रादेशिक संचालक पी मल्लिकार्जुनान केल्या। हे प्रदर्शन 18 मार्च ते 27 मार्च मेरेन चालू आसले अशी माहिती ताणे दिल्या। उक्तावणा वेळार हस्तकला खात्याचो संचालक अविंद बुगडे आणि बालभवनाचो संचालक दयानंद चौडीकर आणि हेर मानेस्त हाजीर आसले।